मन मितवा हो रे मन मितवा, अरे दिल में लगा के भारी रो रे मन मितवा, दिल में लगा के भारी गुटर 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 ला अरे और सब कबूतर सलाम अलका सलाम सलाम। अरे हाँ तने लोग को तरस नौरी हो। अरे कबूतर हो पनु भागल बाबा सन दाना ना दलावा दाना तो है का अमल कर ले बने ये कबे लग खियावा तनी जा तनी पानी लेके आवा गिलास जा दाना था तो जा हम खिलाओ तनी हल्ली है धारी जा तनी मलका जा ला पानी लेके आई हो ला ला चला तू लोग खाइए ले ला और नौकर पानी लेवे गइबे कइल और चलत तनी हमहू आराम कर ली। चलो दलाल पर आराम कर जा। दिन बड़ी खराब करता, चलो जो आराम कर जा पानी लेकर तभी ले आइलन ना। नौकरो एगो ऐसा महीन हमार अच्छा तब बिस्तरो ढंग का निकल हचल बाबा गजब के आदमी हचल बाबा मन था बोल हचल बाबा कहाँ चल गई बड़ा नौकरो एगो हमार बहिन तो बड़ी लापरवाह बहिन पुरानी आदमी नौकरो हमार बहिन एगो तो ढीले ढाला बहिन का करबो पुरानी आदमी बेचारा वो बहिन जन बुझात तन ठीके करत है। हचल बाबा हां मलिकार अरे का करता हो। हां मलिकार कहा मलिकार कबूतर के दाना खिया के बेरी तो पानी मंगनी हां। हां मलिकार पानी ले कइला ना तुम। अच्छा तो आवा तानी हम जा तनी कलवा के देखा तनी बिगड़ रहे न कौन सुनात देखे नु कौन नहीं सुनात मलिकार हम जा तनी ठीक बा पानी लेके जल्दी है हम लोग नहीं जल्दी आओ ठीक बा। मलिकार हाँ दे बाबा ले दी ले पे ले आत्मा शांति हो गई शांति हो गई मलिकार चला के लेने खूब का हो। हाँ आ खूब चलैले बानी ओकरा के जान जाई कहते बड़ी ठंडा बा। हां मीठा लागत होई। हां हां से कप चाय लेके आई हो। ठीक मालिक हे पंखो हवा नहीं खेले कार्बन का थइले बा। हॉस्टल बाबा के बुझाइबो ना करेला हंसे में घुमा के नहीं ले पड़न घर तक नहीं खेला करते ही को अभी के नहावा खींचता का के पुरानिया आदमी बन करो बुझाता जैसे के तैसे सामान कुछ फेकले रहत जेने तेने बड़ी गरम बा चाय नतन हाथ से जरी मलिकार अरे बदमाश को बुझाता के तरफ मलिकार गिर गला हाथ वाला छूट गला मलिकार बोल तो जा देलो भेजा के बकरे तो अरे कहा कर मलिकार हमारा तो गिर गला है हम फोड़ा उठ बोल जा देलो कहा करी हमारा हाथ में जोर गला मलिकार आइंदा तरह के बता तनी जो भी सामान हम मांगम ट्रे में ले गइबा चाहे ट्रे
मलिकार हम लिए वही में लिए आई। पागल कहीं क्या तन को भेजे नहीं खे कौनो काम उल्टा करता बा जा हमारा जूता लेके आओ। ठीक बा मलिकार। मलिकार के तो गोड़ जर गोल देखा तनी कि अब दवाई वही सब कर वही से तो बोलत हमारा का करी शरीर उहे लायक हो गई। मलिकाइन मलिकाइन का जी हलचल बाबा कहने की थाली दे। थाली? हाँ मालिक मंगने है। अच्छा रुक जाए दिया टुए खड़ा रही ले आई जल्दी से। मालिक जवन खाए न थरिया में उहे चाहे है का बधारी ये हाँ हाँ ये है ठीक बा। हाँ न तो मलिकार गुस्सा हो जाए। हम बड़ी किसी आई ना वहाँ के धो के सब नहीं ले जाए झना देने न तो मलिकार झना के बिक दी थाली वाली। गोड़ जार दला से साफो ना कइलस ओकरा बुझा त तुमको ओकरा दिमागे नहीं खे आवत तो साफ करो। एकदम बिना भेजा के भाई ना कर बन कर तनी न तो कोई आ जाए यही में तो मलिकारो बोले लगन फूल तूरे वाला सब आवेला सब। मलिकार मलिकार अरे भाई तू फीका कहां है? मलिकार हाँ रउआ नु कहले रहे कि लिए है चाह लिए रहे तो गोड़वा जोर गो रहे तो कहनी कि थाली में लिए तो थाली में लिए बनी। एकदम साफा बेवकूफे बड़ा तू। तो का करी मलिकार हम तो लिया जाए बानी थाली में। जूता करे थाली में लगा के हाँ खाना वाला सामान थाली में आवेला एकदम तहर भेजे नहीं खे। तो क्या कर मलिकार हम तो कहले रहे रउआ नु कि लिए हां एकदम पागल न कर हमरा भेट हो गया। चलो अंदर तो साफ कर जा जा साफ कर नीचे रख। का चीज से साफ करी मलिकार हम कुछ थी तो नहीं खे कि है पोछ दी जी तब यही से पोछ देता नहीं। नौकरों बात एकदम साफा हो रहा था हे में के हो में के हे में भगता बुझात में के दुनिया नौकर बदले पड़ हो कने साहे से जातन हम कह दे तू बगुआ हो गइल बा ना आई तो जातन लोग करवा के बना देले बगुआ हो गइल बा जातन कह देती हां जाई कर दी। अरे आवाज सुना तब बुझाता कि मलिकार के लइकवा हो गइल का। ए हलचल बाबा का जी जान तनी मलकान के नो बबुआ भइल बा तनी खबर दीवाना दी। अच्छा मलिकार फिर जाए हां तनी जाके कह दी जा तनी मलिकार के तरह सीना एकदम चौड़ा हो जाई। हां तनी जाके कह दी वहां के ठीक बा हम जाता नहीं। आ कचहरी पर हो खब तनी जल्दी जाके कह दी। अच्छा हां ठीक बा बढ़िया तरी बानो। हां सब ठीक बा गोरगर बानो। हां मलकारे जैसन बाटे बारे हीरा बा मलिकार के देखा तनी कि बबुआ भइल बा बहुत खुशी के बात बा। देखा तनी कि मलिकार का चला मलिकार के तो लड़का हो गइल बा बड़ी खुशी के बात देखे का करे ना। अगर मिठाई मांगब तो देखो कि वहाँ के बहाना करना कि क्या करी ना। मलिकार इनाम दीहन बुझाता कि मलिकार का हो एगो बात कही का बात बा कहम तो खिसिया ना नु बोला किसे ना मलिकार राव लड़का भइल बा रोवे लेखा बा आ खूब गोरगर बा आ सुंदर बा। कहीं का तो बाजा गाजा के साथ आवेला नाचत गाता वाला खुशी में आवेला तो साईं के कहत रहे पते ला क्या भई बा
हाँ मलिकार लड़का भइल बा। तो खुशी से आवेला नु बाजा करेला ढोल बजावत आवेला मिठाई बटावेला। मलिकार मिठाई रहुआ बता के हाँ बटवाए। तो मैं कहीं ले पैसा बटावे तो मिठाई हाँ बटवाए। अब कब बड़ खबर होई नु तो खुशी के साथ आई है कूदत खानत नाचत आवे के बा। ठीक बा मलिकार, ठीक बा खूब खुशी से आई मैं। हाँ अब बाजा के साथ। हाँ मलिकार अब मिठाई बटवाए न। जाके मैं कहीं ले पैसा के मिठाई बटावा। ठीक बा। गजब इंसान हमरो एगो बड़ुए नौकर नु हातना खुशी के बड़ बात बा। ऐसा आए दे कान में कथा मलिकार के बात कहूं राउल क्या फिर अरे गधा कहीं क्या ती को रहती वाली बात रे तोरा हंसत नाचत गावत आवेला। गोरी गइली पियावा के दे रोवे मन मीतवा। ओ बाबा कहाँ जाता है बोलो। मालिक के हाँ मालिक के लेके भर रहे उ समझ ल कि मर गइल बा कहले बानू आ कि हंसत खोला हाँ खुशी से हमारा भिरी आई है। तो हम बाजा वाले लाइका बाजा के साथ तोरा भिरी बा। हाँ हमारा लेके आ। अरे गोरी गइली पियावा के दे रोवे मन मितवा हो रोवे मन मितवा। अरे दिल में लगा के भारी रोवे मन मितवा। दिल में लगा के भारी रोवे मन गोरी गइली पियावा के रोवे नलिका क्या सब बा पानी न का है। अरे गोरी गइली पियावा के रोवे मन का भाई बाड़ा बाजा के जाके साथ है बस लेके नो राहुल हां मर गई। चुप रही हमार लड़का बा रवा ले ले बुढ़बा को भाग चले तोरा का पारो तोर लगे न होए ना लड़का हमार बड़ी चालू हम मलिकार एक चले बन तो लगे चलना है चालू बा ले ले मलिकार एगो लड़का बा चुप रही चुप रही मलिकार रोई मत।